जगह का मंदिर में पूजा पाठ कर बंद होवेला और जोर से जान और कहा नहीं धर्म स्थल में होला। लेकिन आज हमें अंधविश्वास कर रूढ़िवादी में डूबल ही। आज विश्वास करे कर जरूरत है। आदिवासी समाज में कोई धर्म नहीं है, कोई पहचान नहीं है। कई कई आदमी मन कहत है, हमें कर पुरखा मन अनपढ़ जरूर रहा, लेकिन जिंदा जान में पूजा पाठ करना है और उकर में विश्वास नहीं गए के स्थिति छान हुआ थी। कोई आदिवासी समाज कर माँ बहन मने ई धर्म में सुख शांति नहीं है कई के धर्म परिवर्तन कर थी। आज गाना कर माध्यम से सब रीति रिवाज के बरकरार रखा है। मरनी हो, शादी हो, 12 महीना का 12 रंग का रीत रंग, चाहे धान बुने हो, सबके गाना कर माध्यम से बचा के रखा है। लेकिन आज हम कभी नहीं करीला, जेकर आज नतीजा है कि आदिवासी समाज छितर बितर होला। हम कहे चाहिला कि प्रार्थना सभा के दीप जलावला उ भाई मने धन है कि आदिवासी समाज के लिए गोबर माटी दिया कर कसम खाना और चारों तरफ आज पूरा भारत में जितना भी आदिवासी है, उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़, असम, सब कोई सरना में आके मत्था टेकत है और सब गांव में सरना स्थल है। लेकिन आज हमें नकला नाचबे नहीं करेला। हम कहा पीछे के दिन में बेटी के विदा नहीं करत रहा, हार नहीं जुटत रहा। शादी बिहार में एक चार होत रहे, बेरा do घर वाली घर धुआए आवत रहा तो बेरा डूबे कोई नहीं जान पाए। रास्ता पाड़ा में गरु कड़ा घुसत रहे तब कोई मन मान जात आवत रहा। आजकल कहाना गाड़ी बारात गला और एक्सीडेंट हो के, चाहे गाड़ी पलटी हो के अगर मर गला तो दूसरा दिन और एगो बस लगले, उस जगह और एक बस आदमी जाइला। लेकिन सरना में अगर कोई घर पर माँ बहन मन मर गला तो कहला न मला बाबा चाला माँ कालो चाला का नहीं होले, पगलार नहीं चाला का नहीं होले के नहीं। ये अंधविश्वास से बाहर आवा और अपन छवा पुता करके धर्म कर्म और रीति रिवाज है उसे बचा के रखा, नहीं तो खेत खलियान, खेत खलियान कोई पहचान नहीं है। इस चिरा झंडा के नीचे सब कोई एकत्रित हुआ। कम से कम बिठे के दिन में आके पूजा पाठ करा, अनादि प्रार्थना करा। प्रार्थना में इतना शक्ति है और सच्चाई है, वैसा कोई धर्म में नहीं है। आज हम इनके धर्म परिवर्तन करे कर कोई जरूरत नहीं है। हम कहा बिठे दिन दिल्ली जेवन मीट मछली खाला पियला, हाड़ी दारू पियला खाला, सेवन बिठे दिन के बाद हाड़ी दारू ना पिया, मीट मछली ना खावा और एक लोटा पानी ढाई के और पूजा पाठ करा। निश्चित है सबकर घर परिवार में सुख शांति होई। पहले कर बाप मने 12 बजे बाप मने तो हर नहीं जुटना, लेकिन आजा मन के देखली हर जोत के आवत रहा, 12 बजे मन दफन करत रहा और कुइया से पानी भर के उसका पानी ढालत रहा। हमेशा उन्होंने ऊपर वाला में भरोसा करत रहा, चांद सूरज में भरोसा करत रहा। आज प्रकृति का पूजा पाठ करना आज भले नहीं दिसेला, कोई लिखल नहीं है, लेकिन गाना के माध्यम से लिखल है। अगर पंडित ब्राह्मण जैसा लिखल रहतना तो झुके भी जला देतना। आदिवासी समाज के ओकर धर्म के मिटा के, कल्चरल के मिटा के, तो सब चीज के धीरे धीरे परिवर्तन करते जाते। हम कहा भाई में कलम करिया खत्म हो गया और खुदा भी रहे वो भी मिट गया। खुदा मिटे करे है कारण है कि जब नौकरी चाकरी करे वाला भाई मन रहा है तो मन कहे लगना कि हम नौकरी करेला और हम जे बहन कन्या का खोदा है उसके शादी नहीं करब कह के कहला, जेकर चलते आज आदिवासी समाज का खोदा मिट गया। लेकिन वो लड़ाई लड़ा कर पहचान रहे आदिवासी समाज में। आज 12 साल में जमीन शिकार जाएगा वो इतिहास गवाह है। लेकिन हमने एक जगह नहीं बैठिला, जेकर नतीजा है आज धर्म कर्म से हमें वंचित थी। आज हमर बहन मने धन है अपन समाज के लिए, अपन धर्म के लिए पहला पंक्ति में आवाला तो उनके जाला में हमेशा साथ दे और आशीर्वाद दे। छुआ बेतरा के भी जरूरत होला दिन से अगर काम धंधा भी करे ना, लेकिन रैली जुलूस वाला अपन अधिकार के लिए तो वो मने आगे आवाना। बहन मन से कहा मिल के प्रार्थना विनती करा और मृत्यु सच्चाई है, उसे स्वीकार करे है। किसी न किसी रूप में आज हमके मरे है, ये अंधविश्वास से दूर हुआ। हम कहा इस जगह सामने में रातू राजा रहे, ऊपर जगह का चीज का कमी रहे? अगर जान कीनतलक तो वो एक जगह कर एरिया कर प्रॉपर्टी के बेचतलक और जान कीनतलक, लेकिन नहीं मरतलक। लेकिन उके स्वीकार करे था मरने। हमन के मृत्यु सच है, एक ना एक दिन मरना है। चला माँ के विश्वास करा, अनादि प्रार्थना करा, सबकर घर परिवार में सुख शांति होवी और अमन चैन होवी। तो हमन के दूसरा भगत घर जाए की जरूरत नहीं है, दूसरा जगह दूसरा धर्म परिवर्तन करे कर जरूरत नहीं है। हम कहा ये गांव में एगो माँ बहन मनी साई धरे परिवर्तन कर रहे हैं, पता न फिर मैंने सरना में आना कैसन है। हमने आली जब 2000 से प्रोग्राम शुरुआत हुआ तो उस समय लूर ढंग नहीं रहे और इतना लूर ढंग नहीं है, लेकिन वो मन के आए के का बल्ला उधार सुधार कर ली, पता ना वो है बहन मने बता पार ये पूरी गांव कर बात है। और सबसे पहले धर्म कर बात जहाँ आदिवासी समाज के गोल बंद करे ले बाप मैंने बताया ना, हमें छोटे छोटे रही उस समय पूरी चौरा में प्रोग्राम कर रहे, उस समय पढ़ा कर माध्यम से एकजुट होत रहे। और वो अभी ज्योति दीदी है ऊपरे साइज ससुर कर परिवार कर रहा है, वही मन ऑर्गेनाइज कर रहा है और आज धीरे धीरे धर्म के रास्ता में लाने के वास्ते कोई ना कोई आगे बढ़े आवे ना और कोई ना कोई अपन बात के रखे ना। हम कहा अगुआ मन है कह के गलती होत है, तुमन जैसन करवा था वैसन करे नहीं है, उस जगह टोके कर जरूरत है। ये चीज गलत हुआ थे, अपने मन गलत करा था, ये चीज के कहे कर जरूरत है। तालमेल होगी तब आदिवासी समाज सुधरी और नहीं तो हमन कर समाज नहीं सुधरी। ये सुधराए वास्ते हमन कर जिंदगी चल गला, लेकिन छुआ मन के अनादि प्रार्थना सिखावा भाषा तो लुप्त होते गला, मात्र आदिवासी समाज का धर्म कल्चरल रीति रिवाज में बचा के ये सरना स्थल है और सरना स्थल नहीं आवा तो हम कोई पहचान नहीं है। काहे धर्म कोड कर बात है, वैसा वैसा भाई मने हैं जे कि ओबलिक सरना ओबलिक कह के उन्होंने कहा था, ओकर बहुरिया मने कभी सरना के नहीं जानला है, सरना धर्म के नहीं जानला है, लेकिन नौकरी चाकरी कर रखा है तो उधर सर्टिफिकेट में धर्म सरना लिखल है। वैसा आदमी में आदिवासी समाज के गुमराह और बेचे कर काम कर रहा है। तो हम बहुत ज़्यादा नहीं कहा भाई नहीं जगह और वक्ता भाई बहन मन भी है और हमारे बहन मने धन है अपन समाज के लिए अपन धर्म के लिए आगे आवत है और आला और वही मने बचा के रखा है। इस जगह नहीं बल्कि पूरा भारत देश में महिला मने आगे हैं और हम सबको ऐसे आते रहा अपन छुआ फुटा के और मिल के कम से कम बीते दिन नाना दिन प्रार्थना करा जिकर घर में दुख मुसीबत है निश्चित है जाला माए सबका घर परिवार में सुख शांति दे। और सरना में से पानी के ढाला से पानी के लेके जावा और चाउर के लेके जावा, सिर्फ एक लोटा पानी और अरवा चाउर ही तो लाने है और धोआ। और शाम सुबह पहले चूल्हा के लीप के तब चारू चढ़ात रहे, लेकिन आज गैस आला सबका घर में तो कोई लिपबो नहीं करेला, पूरा जगह लिपत रहा और चूल्हा के लिपत रहा और धूप जला के खाना पीना बनात रहा। आज पुराना रीति रिवाज के लाने का जरूरत है तो हम इनका घर परिवार में अपने अन्न धन सच बनाकर सब कुछ होगी। हम इतने कह के अपन बात के अंत करती और सब कोई के जमे जमा जय धर्म जय जाला जय।